पवन सिंह के भोजपुरी इंडस्ट्री के बादशाह काहे कहल जाला अब सब केहू के पता चली। जी हाँ, जौना प्रकार से पवन सिंह के लगातार गाना आवता एकदम भोजपुरी इंडस्ट्री में धमाल मचा दिले बा। बस पवन सिंह के नाम कहाँ गइल और गायक। आप लोगों के बता दी कि एक और गाना आ रहल बा पवन सिंह के डीआरएस म्यूजिक से, जौना गाना के बोल बा राजा जी के दिलवा। जी हाँ, कमाल के पोस्टर शेयर कर के कइल गइल बा म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह के तरफ से। और इ गाना में पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के शानदार आवाज सुने के आप लोगों के मिली। आशुतोष तिवारी ये गाना के अपना कलम से सजीले बड़ान और कमाल के जौन बा एकर पोस्टर। और क्वीन शालिनी जेकर मतलब एक कमाल के अदाकारा बाड़ी, और ई जो मतलब ई गाना आवता एमे जो है उ लीड रोल कैले बड़ी। तो आप लोगों के एक और पवन सिंह के धमाका देखे के मिली 30 अप्रैल के। तो रेडी रह जा डीआरएस म्यूजिक से। बाकी आप लोग बताई, जब से पवन सिंह मतलब एक्टिव भइल बड़न तब से पूरा भोजपुरी इंडस्ट्री हिल गइल बा। और ई ह पावर।